ফুলগুলা নুন দেইছু बस बस নুন দেইছু এইর বেশি কি দেইছু সেইଥିପାଇଁ ଅନା ମାଂସ ନାଗୁଛି ଲୁଣ କମିଗଲା ସେଇ କଥା ତ ମୁଁ କହୁଛି ଦେ ଆଉ ଟିକେ ଦେବେ ଏଲା ମାଂସ ବି କମ ଅଛି ନା ଲୁଣ ଏଇର ଦେଇଛି ମୁଁ 2 ଚାମଚ ଦେ ନା ନା ଚଲ ଦେ ହଳଦୀ କମିଗଲା ହଳଦୀ ଏଇରେ ଦିଆହବ ଲେମ୍ବୁ ଦେଇଛୁ बस बस मैं तू ही काट के लगा मैं बुझे बुढ़ा देखा है खाली वाला बिरयानी ठुसी ठुसी खाई देनी हम सुबह क्या कर पार्टी दिला एको क्या कर रूम तो सुबह छुट्टी होची तो तुम रूम सेठी पाखा पाखी ना ताली जाए